डन जिया से जहयाती छो त छा थो थिए ॻाल्हि ॾाढी घणी आहे छो त मुर्शिद साईं हाणे अहसासु थियो आहे त मुंहिंजूं मुखालफ़तूं वधी वयूं आहिनि ऐं परेशान बि रहे वरितो पर चेहरे ते ज़ाहिर नथो ॾियणु ॾे मिड़ई मोची पकाई करे वेठो आहे कमदार नबू जेॾा उठ तेॾा लोॾा जेॾो पीर करामत जो कद पुत आहे परेशानी बि त ओॾी हूंदसि न बगुलका ॿियो कुझु बि कोन्हे पर वो मुखालफ़त वधी वई अथसि जॾहिं इंसान ऊचाई ते पुॼंदो आहे न तॾहिं उन जूं मुखालफ़तूं वधी वेंदियूं आहिनि इन जे करे साड़ सड़िया माण्हू मुर्शिद साईं जूं मुखालफ़तूं बि था कनि हा बगुल खान अॼुकल्ह माण्हू ॾाढा अणसऊ थी विया कंहिंखे त सहन ई कोन था कमदार नबू इहो सॼो कमु पीर एहसान ऐं सरदार शाह ज़मान जो अथई उन्हनि जा अंदर पिता सड़िया थी वेठा ग़रीब अवाम खे मुर्शिद साईं जे ख़िलाफ़ भड़काइनि पर कुझु बि कोन मिलंदनि कमदार नबू माण्हू मुर्शिद साईं सां प्यार था कनि मोहबत था कनि मां पंहिंजी अखियुनि खां तोखे हिकु पल बि परे कोन कंदुसि बहादुर बहादुर तूं इहो सुठो नथो करीं असां त तोखे ससीअ जो संग ॾेई छॾियो आहे न त पोइ शादीअ खां अॻु में तोखे ससीअ सां मिलण ऐं ॻाल्हाइण जो कहिड़ो हक़ आहे बहादुर तूं छो थो असांजी गैरत खे ललकारी पर हाशिम भाउ मां त बस तोखे वज़ाहत करण जी का बि ज़रूरत नाहे तुंहिंजो इहो अमल असांजे रस्मुनि रीतुनि ऐं इख़लाक़ जे ख़िलाफ़ आहे ऐं हिकु ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾ मां इहो कॾहिं बि बर्दाश्त कोन कंदुसि हाशिम भाउ तूं ग़लति सम्झी रहियो आहे न बहादुर ग़लति तूं करे रहियो आहीं तूं ससी सां सरेआम ॻाल्हाए असांखे बदनाम करे रहियो आहीं तोखे छा आहे तूं त मर्द आहीं ॿिए ॻोठ जो आहीं आङुरियूं त माण्हू असां ते खणंदा न मां चवां थो हलियो वञे हितां ऐं ॿीहर अहिड़ी ग़लती कॾहिं बि न कजांइ हाशिम तोखे ग़लति फहमी थी आहे तूं मुंहिंजूं ॿ ॻाल्हियूं ॿुध मां तुंहिंजी ग़लति फहमी दूर करण थो चाहियां खुश फहमी में तूं बि न रहिजांइ मतां इहा तोखे भुल हुजे बस हाशिम भाउ हाणे घणो न चइजां मां वञां थो हाशिम खान यह कहिड़ी बदतमीजी आहे जो तू मुझे जिगर जे टुकड़े के ये थो चलाई पुछ पंहिंजे हिन जिगर जे टुकड़े खां त हिन छा कयो आहे न बाबा मां कुछ भी नहीं कयो बहादुर सां सरेआम बीठी थी ॻाल्हाए इनखे असांजी इज्जत जो ख्याल बि न आयो इहो त बहादुर ओचिते पाण ई अची वियो हुयो हाशिम खान पंहिंजे न गिरोह खे पंहिंजे काबू में रख आपे खाना निकिरंदो चल अजायो दाहूं करे असांजे मथां ख़लक़ न खिलाए वाट वेंदो माण्हू त अजनबी सां ॻाल्हाईंदो आहे बहादुर जे करे ससी सां ॿ लफ़्ज़ ॻाल्हाया त कहिड़ी अरबो खता थी वई न ता वॾा न इहो असांजे रीतुनि रस्मुनि लाइ कार जे बराबरि कार जे बहादुर जो ईअं सरेआम असांजी न्याणियुनि सां ॻाल्हाइण
असांजी इज्जत के उछलाण बराबर आ। तू जज्बात में गला रहे वहीं तॾहिं तो ये सोची अहिड़ी का बि ॻाल्हि कान्हे तोखे ग़लतफ़हमी थी आहे। मूं सभु कुझु पंहिंजे हिननि कननि सां ॿुधो आ ऐं हिननि अखियुनि सां ॾिठो आ। अॼु खां पोइ ससी घर खां ॿाहिरि न निकिरंदी। कौन निकलंदी? अच्छा यूं ताहूं करे सॼे ॻोठ खे गॾु न कर। कुछ भी नहीं कयो बाबा, मु कुछ भी नहीं कयो। जी सर साईं साईं मुझे पार्टी लाइ कुर्बानियूं आहिनि। तारीख़ गवाह आहे त मां पार्टी लाइ वॾो साथ ॾिनो आहे। मां पार्टीअ लाइ मुसीबतूं ॾिठियूं आहिनि, जेल कटिया आहिनि। तव्हां पार्टी जा सरबराह आहियो, मूंखे तव्हां लाइ वॾी इज़त आहे। तव्हां पार्टी जा चेयरमैन आहियो ऐं मुंहिंजा मोहसिन आहियो। ओके ओके थैंक यू। मुझे साईं ख़ैर त आहे। इन फोन अचण खां पोइ जेको आहे तव्हांजो जौ जलाल सभु घटि थी वियो आहे ऐं परेशानी ॾिसण पिया अचो। कमदार नबू पार्टी जो चेयरमैन हो, खायूं पीयूं वेठो अलाए छा विफले पियो। मूंखे त लॻे थो पार्टी खे हलाइण वारा के ॿिया अथनि जेके असांखे नज़र नथा अचनि। छा थो चए साईं चेयरमैन साहब? किथे त न आहे न पीर एहसान को तव्हांजे लाइ शिकायत न कई आहे? पीर एहसान जी एतिरी हैसियत ई न आहे जो पार्टी जो चेयरमैन हुनखे वक़्तु ॾे ऐं हुनजा मसइला हल करे। ख़ैर आहे नबू कमदार, मूंखे पार्टी जी काई परवाह न आहे। मां को पार्टी जो मोहताज आहियां छा? पार्टी मुंहिंजी मोहताज आहे। बेशक साईं, ये हारी नारी को पार्टी के वोट ॾींदा आहिनि, जेको पार्टी मंशूर खे सम्झंदा आहिनि, हे वांदो तव्हां खे ॾींदा आहिनि साईं। हुननि वीचारे खे कहिड़ी ख़बर आहे? छाकाणि अॻिते वञी तव्हां हुननि जा ॾिनल अमाउंट केतिरे में विकिणंदा आहियो या केतिरा माल वठंदा आहियो, पोइ आहे ख़बर हूंदी। अलाह खे ग़रीबनि खे कहिड़ी ख़बर आहे भाउ? ख़ामोश नबू, ये बिज़नेस जूं ॻाल्हियूं आहिनि। हर को वापार वधाइण लाइ सुठो वापार कंदो आहे। लखे रुपया सीड़ायूं था त करोड़े रुपया कमायूं बि था न। बेशक मुर्शिद साईं, सम्झां थो त चेयरमैन साहब जे नाराज़गीअ जो सबब त ख़बर पए न। इहा त मूंखे ख़बर न आहे नबू कमदार। मूंखे छा कंदा? वधि में वधि इहो कंदा न त मूंखे पार्टी मां कढी छॾींदा। मूंखे हुननि जे पार्टीअ जो कोई फिक्र कोन्हे। मुल्क में ॿियूं पार्टियूं खुटियूं हुन छा? मुर्शिद साईं, पार्टी वरी पार्टी हूंदी आहे, हुन वॾी ताक़त आहे। बिना कढी छॾियऊं त साईं पोइ माशाल्लाह कोई ओता कम खाइण ईंदो आहे, मां आस्तानो बि खाइण ईंदो आहे। नबू कमदार, हिकु ॻाल्हि ॿुधी छॾ, जे शींहुं कमज़ोर थींदो आहे न पोइ बि गिदड़ हुनजे वेझो न आहिनि ईंदा। तूं को फिक्र न कर, वञी ज़मीन तां वास वाह लही अच। मुर्शिद ज़मीन ते वञा त थो, पर फ़िलहाल थोरो कमु आहे, उते ई थी पोइ हले वञनि। चङो चङो। ॿुधो अथऊं त पीर करामत खे पार्टी वारनि इस्लामाबाद घुरायो आहे। हा जीवन, सरदार साईं ऐं पीर एहसान साईं पीर करामत जो अछो चिठो आला क़यादत ते पहुचाए छॾियो आहे। हाणे पीर करामत जी उबती गणप शुरू थी वई आहे। ॾिसजांइ जीवन, ॾींहं ॿिनि में पीर एहसान ऐं सरदार साईं पीर करामत जा तख्ता ऊंधा करे छॾींदा। हाणे इहो पीर करामत पयो इस्लामाबाद जा पंध कंदो। पीर करामत जो कंध एहसान साईं सरदार साईं झुकाए छॾियो आहे। बाक़ी हाणे पीर करामत खे गोलियूं हणी गोॾा असां खुड़ाईंदासीं।
साईं दादा पीर करामत के कुदरत वारो एड़ी सजा दींदो जो असां सब ॾिसी दंग रहिजी वेंदासीं। तव्हां ॾिसजो त पीर करामत जो हशर नशर केड़ो थींदो। बराबर बुराई जो नतीजो बुरो ही थींदो। जेको हिसाब किताब में बेगी कंदो न पिटंगो फासंदो। असां मुंशिन अगर हिसाब किताब सिधो करे त कामयाब थींदो। पीर करामत कैसा घट कई आ तो पंहिंजे भाइट एहसान सां घट न कई आ। साईं दादा ज़ुल्म जी इंतहा थींदी आहे पर पीर करामत इंतहा भी ओरांगे वियो आहे। मुराद ऐं लोंग फ़कीर जी भेण खे हवस जो निशानो बणाए उन्हनि खे उफट माराए छॾियईं। निकाह खे न माण्हू मज़ाक बणाए छॾियो आहे। लोंग फ़कीर जी मासात रेशम सां शादी करे उनखे बांदी बणाए छॾियईं। अॼु उनखे पेरनि में कड़ियूं हणी कैद कयूं वेठो आहे। मुरीदनि ऐं खादमनि जे नंगनि में अखियूं। साईं दादा जीवण केॾो कहर कयो आहे उन पंहिंजे मुरीदनि सां। पीर करामत जे ज़ुल्म जो शिकार सभ खां वधीक लोंग फ़कीर थियो आहे। बराबर दिलावर लौंग फ़कीर जी कहानी ॿुधी त असां जो अखियूं भी आलियूं थी वयूं पर अल्लाह सभिनी जो आ। उन जी लठ बेआवाज़ आ। जॾहिं न कड़कंदी त ज़ालिम ज़रा ज़रा थी वेंदा। यार मुराद पीर एहसान साईं के अल्लाह वॾी जमार ॾे। हाणे रुगो इस्लामाबाद मां मोटी अचे त मासाद रेशम जो को बिलो कयो। अॼु ॿियो ॾींहुं थियो आहे मुंहिंजो वात बचियो पियो आहे। न त उहा मासूम वेचारी करामत जे कैद खाने में मरी खपी वेंदी। लोंग फ़कीर तू फिक्र न कर। एहसान साईं ऐं शाहज़मान इस्लामाबाद विया आहिनि। मूंखे उम्मीद आहे त हू खाली कोन मोटंदा। कुझ न कुझ करे जरूर ईंदा। इंशाअल्लाह साइण रेशम जरूर आजाद थींदी ऐं माण्हुनि खे कैद कराइण वारो पीर करामत हिकु ॾींहुं पाण कैद में हूंदो। यार मुराद असांखे रुगो मासाद रेशम आजाद नाहे कराइणी, हुनखे तलाक बि ॾियारणी आहे जीअं मासाद रेशम पीर करामत जे कैद ऐं हुन जे निकाह मां आजाद थी वञे। साइण आजाद जरूर थींदी। चवंदा आहिनि न हिम्मत मर्दा मदद खुदा। जॾहिं इंसान हिम्मत कंदो आहे न लोंग त बाझारो धणी उन जी मदद जरूर कंदो आहे। साइण रेशम ज़ुल्म जे खिलाफ आवाज़ बुलंद कयो आहे। इंशाअल्लाह ताला उनखे कामयाबी जरूर मिलंदी। ॿियो ॾींहुं थियो आहे मुंहिंजो वात बचियो पियो आहे। अस्सलाम वालेकुम अस्सलाम वालेकुम। चुप कर। सलामन जो टड़को लाए ॾिनो थी। अरे नओ मुसलमान थियो ई छा या अॼु सॼो ॾींहुं किथां ख़ैरात ई कोन मिली अथई। मुराद खान पीर करामत इस्लामाबाद हलियो वियो आहे। हाणे मूंखे ॾहड़ी ख़र्ची केरु ॾींदो? कबूतर मां तोखे हिकिड़ी सलाह थो ॾियां त पीर करामत जी चमचागिरी छॾे ॾे न त अहिड़ो तोसां हशर कंदो जो ॾेहनि खे न सॾी ॾे। पीर करामत मूंखे छा कंदो? मुंहिंजी आहे हिकिड़ी भेण न धारण जहिड़ी न खापाइण जहिड़ी। करामत राति ओचितो उॾी वियो अथव इस्लामाबाद। अड़े मां चवां थो त करामत साईं जी मुरीदी खातमी छॾे ॾे न त ॾाढो ॾुखियो थींदे। लौंग फ़कीर असां भाउ भेण पीर करामत जी चमचागिरी छॾे विया आहियूं। हाणे असां सुधरी विया आहियूं सफ़ा फिट। मां त कॾो को शाह ज़मान जी पार्टी में अची वियो आहियां। भेण मुंहिंजी बि जल्दी आई सम्झ। असां पंहिंजे कखनि में ॼाण जल्दी वापसि ईंदासीं। रुगो रेशम आज़ाद थिए। अॼुकल्ह मुंहिंजा यदी बसरा जा एॾा मुरीद थी विया आहिनि जी असां इलेक्शन में बि हूं 8 ॾींहं रुगो वोट गिण खुटनि ई कोन पेतियूं ईअं भरियूं पियूं सम्झ। भला जे तव्हां वेहो त पीर करामत जी गिला कयां, जे तव्हां ॿई वञो त वरी तव्हांजी गिला कयां भला। यार मुराद हिनखे छॾे वांदो आहे। अॼु त पाण हलूं कम सां। जानू मूंखे पंहिंजो Yeah. Please tell me that I can't, that I won't, that I fail, that I'll never make it out, yeah.
Please tell me all the bad, never good. Fill my head full of every single doubt, yeah. Please say any negative thoughts. I pop off when I hear people say I cannot. I get off to the thought of proving everyone wrong. I won't stop to the top, so you better back off and get lost. I'ma stay loud, stay proud, never running out, never heading south. I'll be spreading out, call it word of mouth. Can't put me down, I'll be getting loud. You can have it douse, not what I'm about. Have your cloud, it be raining now. I keep making sound, go another round. I'm legend bound, can't stop me now. You don't wanna fuck with me. A slow burn like a disease. Just tell me that I can and I'll show you things that you couldn't believe. Just tell me that I can. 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 Cause I just wanna hear it out your mouth, yeah. Give me fuel, it's a tool that I use to go ahead and run my mouth, yeah. I take shots, I take loss, I make shots, I miss lots. That's how you get big. साने घणो जो हाणे मां जल्द ई शादीअ जी तारीख़ वठंदुसि जानो। रेस कल को ॾींहुं हुनजी ज़ाल मुइया एतिरो तकड़ में शादी हू कोन कंदा। रेस मुंहिंजी त हिकिड़ी सलाह अथव त थोरो सब्र सां कमु वठो। सच चवंदो मामो शरीफ तो हाशिम तोखे ससुई जो संग कॾहिं बि कोन ॾींदो। फिलहाल हा में हा करे तोखे डारींदो रहंदो, पर जॾहिं वक़्तु आयो न त को न को धक हणी मामलो डारे छॾियो। रेस इहे तव्हांजा वहम आहिनि, तव्हां आराम कयो, मां ससुई जी ख़बर वठी थो अचां। ससी तू उदास न थी, तू तो पहाड़न में पली आहीं। तुझा हवास ऐं इरादा पहाड़न जिया मजबूत आहिनि, ऐं पहाड़ कॾहिं बि रोईंदा न आहिनि मुंहिंजी भेण। अदी बराबर पहाड़ रोईंदा न आहिनि, पर कॾहिं कॾहिं पहाड़ बि टुटी पवंदा आहिनि। जीअं अॼु तुंहिंजी भेण टुटी पुर्जा पुर्जा थी वई आहे। अॼु चाचा हाशिम मूंखे बाह खां पकड़े बाबा जी आॾो उछलायो आहे ऐं चयईं त संभाल पंहिंजी धीअ खे। अॼु ससीअ जी अज़मत खे पहाड़नि जी चोटी खां उछलायो वियो आहे। अदी ससी तुझी अज़मत खां चाचे हाशिम जी गैरत जा कुंगरा कई भेरा अज़ीम आहिनि। ससी हुन तोखे पहाड़ी चोटी तां नाहे उछलायो, हुन त पंहिंजे गैरत जे भरम खे अज़मत बख़्शी आ जंहिंमें तुझी भी इज्जत आहे। चरी तू अञा ताईं चाचे हाशिम खे नाहे समझो। सब समझा थी अदी, मां सब समझा थी। एक भेरो मूंखां कुछ पुछे था, मूंखे मुंहिंजी सफ़ाई में कुछ चवण त ॾियां। मूं त बहादुर खे न घुरायो हुयो, मूं त बहादुर सां न ॻाल्हायो हुयो। पोइ बि मां ॾोही छो अदी छो? इन करे जो मां औरत आहियां, छा धीअ हुजण गुनाह आहे? ससी तू तो वॾा वॾा सूरन जा पहाड़ पार कया आहे, तो पोइ हिन मामूली ॻाल्हि ते एतिरी जज़्बाती छो थी वई आहीं? हाणे माठ करे मानी खा। अदी मूंखे त हाणे चाचा हाशिम जी नियत ते शक थियण लॻो आहे। लॻे थो त मुंहिंजी मां बहादुर खे कॾहिं बि न ॾींदो। अदी चाची सच चवंदी, असांजे नसीब में ॻाढ़ो चोड़ो लिखियल ई न आहे। ॾिस मुंहिंजी भेण, मां तोसां गॾु आहियां न, मां तोसां वाइदो थी कयां त हाणे तुंहिंजे ऐं बहादुर जे विच में जेकॾहिं चाचो हाशिम बि आयो न त उन सां मां पाणे ॻाल्हाईंदसि।
हाणे तू मानी खा त मां चाचा खे ऐं बाबा वारनि खे मानी ॾेई अचां। तोखे पंहिंजी भेण ते भरोसो आहे न? मूं ते भरोसो कर, मां तोसां गॾु आहियां न। त पोइ मानी खा, पंहिंजी भेण जो चयो न कंदीअ।